ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह किहिन कि भारत ह मानवाधिकार के संरक्षण बर अउ कल्याणकारी योजना मन के फायदा हरेक व्यक्ति तक पहुंचाए बर संकल्पबद्ध हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश अरूप कुमार गोस्वामी ला आज राजभवन के दरबार हॉल म पद अउ गोपनीयता के शपथ देवाइन। अउ बछर 1971 के युद्ध म पाकिस्तान म भारतीय सेना के ऐतिहासिक जीत के सुरता म निकाले गे स्वर्णिम विजय मशाल ह आज छत्तीसगढ़ पहुंचिस। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि भारत ह मानवाधिकार के संरक्षण बर अउ कल्याणकारी योजना मन के फायदा हरेक व्यक्ति तक पहुंचाए बर संकल्पबद्ध हे। श्री मोदी ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले नई दिल्ली म राखे गे राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के 28वां स्थापना दिवस कार्यक्रम म बोलत रिहीन। ए मौका म ओमन ह देश के लोगन ला शत-प्रतिशत बुनियादी सुविधा पहुंचाए के आह्वान करीन। प्रधानमंत्री ह मानवाधिकार के मनमाना रूप ले व्याख्या करे म अउ देश के छवि ला बिगाड़े बर एखर इस्तेमाल के खिलाफ चेतइन हे। ओमन किहिन कि मानवाधिकार के सबले बड़े उल्लंघन तब होथे, जब ओला राजनीतिक फायदा नुकसान के रूप म देखे जाथे। भारत ह कोविड टीकाकरण अभियान म 100 करोड़ के आंकड़ा पार करइया हे। इही बीच, राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान म देश म अभी तक 95 करोड़ 89 लाख ले जादा कोविड रोधी टीका लगाए गे हवय। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह केहे हे कि काली 65 लाख 86 हजार ले जादा टीका लगाए गीस। इही बीच, छत्तीसगढ़ म कोविड संक्रमण के दर म सरलग सुधार होवत हे अउ औसत पॉजिटिविटी दर ह 0.12 प्रतिशत म आगे हवय। राज्य के पांच जिला बालोद, कबीरधाम, महासमुंद, गौरेला, पेंड्रा, मरवाही अउ नारायणपुर म वर्तमान म कोरोना के एको ठन सक्रिय मामला नइ हे। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 24 ठन नवा मामला आगू आइस। अभी 196 झन मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म चलत हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश अरूप कुमार गोस्वामी ला आज राजभवन के दरबार हाल म पद अउ गोपनीयता के शपथ देवाइन। ए मौका म राज्यपाल ह मुख्य न्यायाधीश ला शॉल अउ स्मृति चिन्ह देके सम्मानित करिन। कार्यक्रम म राज्यपाल अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह न्यायाधीश अरूप कुमार गोस्वामी ला पुष्प गुच्छ देके अपन शुभकामना दीन। मुख्य न्यायाधीश श्री गोस्वामी एखर पहिली आंध्रप्रदेश उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश के पद म रिहीन। ए समारोह म गृह मंत्री ताम्रध्वज साहू, स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम, खाद्य मंत्री अमरजीत भगत अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह घलो मौजूद रिहीन। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार ह स्वाधीनता संग्राम अउ ओखर गौरवशाली इतिहास बर विशेष अमृत महोत्सव प्रश्नोत्तरी आयोजित करत हे। ए प्रश्न राष्ट्रीय स्तर म आयोजित प्रश्नोत्तरी स्पर्धा के तहत पूछे जाही, जेखर सेती एखर जवाब प्रादेशिक बुलेटिन के क्विज बर निर्धारित ईमेल या फिर मोबाइल नंबर के बजाय आज के प्रश्न के बाद बतइया व्हाट्सएप नंबर अउ ईमेल म भेजना हे। अमृत महोत्सव क्विज के आज के प्रश्न हरय, भारतीय संविधान के प्रारूप समिति के अध्यक्ष कोन रिहीन? सुनइया मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 म या फिर ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हें। ए प्रतियोगिता बर एक झन भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म उंखर नांव के घोषणा करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। बछर 1971 के युद्ध म पाकिस्तान म भारतीय सेना के ऐतिहासिक जीत के सुरता म निकाले गे स्वर्णिम विजय मशाल ह आज छत्तीसगढ़ पहुंचिस। कबीरधाम जिला के चिल्फी थाना परिसर म होए एक ठन गरिमामय आयोजन म ये मशाल के स्वागत करे गीस। ए मौका म पूर्व सैनिक अउ जिला के अधिकारी मन ह विजय मशाल म पुष्प चक्र चघा के शहीद मन ला नमन करिन। एखर बाद ये मशाल बेमेतरा पहुंचिस, जिहां सबले पहिली बेमेतरा के पुराना बस स्टैंड म विधायक आशीष छाबड़ा अउ कलेक्टर संघरा पुलिस अधीक्षक अउ भूतपूर्व सैनिक मन ह विजय मशाल के स्वागत करिन। एखर बाद एला बेमेतरा के टाउन हॉल म ले जाए गीस। खबर के मुताबिक, बछर 1971 के युद्ध म पाकिस्तान उपर भारतीय सेना के ऐतिहासिक जीत के 50 बछर पूरा होए के मौका म ए बछर स्वर्णिम विजय वर्ष के रूप म मनाए जावत हे। ए मौका म चार ठन स्वर्णिम विजय मशाल मन देश के आने-आने जगह म यात्रा करत हें। ए मशाल मन ला पाछू बछर 16 दिसंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नई दिल्ली के राष्ट्रीय युद्ध स्मारक म अमर जवान ज्योति ले जला के रवाना करे रिहीन, जेमा के एक ठन मशाल ह आज छत्तीसगढ़ पहुंचे हे, जउन ह 19 अक्टूबर तक छत्तीसगढ़ म रइही। ए दौरान भारतीय सेना डहार ले प्रदेश म कतकोन कार्यक्रम कराए जाही। मिलिट्री बैंड के प्रस्तुति होही, मोटरसाइकिल रैली निकाले जाही अउ रक्षा उपकरण के प्रदर्शनी घलो लगाए जाही। काली 13 अक्टूबर के छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके ह राजभवन म विजय मशाल के स्वागत करहीं अउ बछर 1971 के युद्ध नायक मन ला सम्मानित करहीं। 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा के तहत आज बेल पूजा रसम अदा करे गीस। परंपरा अनुसार ए रसम म बेल फल के एक ठन जोड़ा ला तोड़ के दंतेश्वरी मंदिर लाके एला स्थापित करे गीस। उहें, बस्तर दशहरा के तहत काली फूल रथ के आखिरी परिक्रमा होइस। 15 अउ 16 अक्टूबर के बस्तर दशहरा म भीतर रैनी अउ बाहर रैनी के रसम अदा करे जाही। छत्तीसगढ़ अउ उड़ीसा के सीमा म पुलिस अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म तीन झन माओवादी मन ह मारे गे हें। उहें, एक झन जवान ह घायल होगे हावय। मिले जानकारी के अनुसार, उड़ीसा के मलकानगिरी पुलिस ला छत्तीसगढ़ उड़ीसा के सीमा ले लगे तुलसी डोंगरी इलाका म माओवादी मन के सकलाय के सूचना मिले रिहिस। एखर बाद पुलिस के टीम ला इलाका म सर्चिंग म भेजे गिस। इही दौरान इलाका म पहिली ले घात लगा के बइठे माओवादी मन ह जवान मन ऊपर फायरिंग शुरू कर दीन। पुलिस के जवाबी कार्रवाई म दू झन महिला संघरा तीन माओवादी मन मारे गिन, जिंखर शव ला बरामद कर ले गे हे। ए घटना म पुलिस के एक झन जवान ह घलो गोली लगे ले घायल होगे हवय, जेला हेलीकॉप्टर ले विशाखापट्टनम भेजे गे हवय। बाद म मौका ले एक ठन इंसास राइफल अउ एक ठन एसएलआर राइफल बरामद करे गे हे। राज्य सरकार ह बछर 2021-22 शैक्षणिक सत्र बर 60 दिन के छुट्टी के घोषणा कर दे हवय। एमा दशहरा, दिवाली, शीतकालीन अउ ग्रीष्मकालीन छुट्टी शामिल हे। ए संबंध म मंत्रालय ले आदेश जारी कर दे गे हे। जारी आदेश के अनुसार काली 13 ले 16 अक्टूबर तक दशहरा के छुट्टी रही। उहें, देवारी बर 2 ले 6 नवंबर तक छुट्टी घोषित करे गे हे। एखर अलावा शीतकालीन अवकाश 24 ले 28 दिसंबर अउ ग्रीष्मकालीन अवकाश अवइया बछर 1 मई ले 15 जून तक रही। छत्तीसगढ़ जनसंपर्क अधिकारी संघ के आह्वान म आज प्रदेश भर के जनसंपर्क अधिकारी अउ कर्मचारी मन ह एक दिन के कलमबंद हड़ताल करिन, जेखर सेती आज राजधानी रईपुर संघरा प्रदेश भर के जनसंपर्क कार्यालय मन म कामकाज ठप्प रिहिस। उहें, जनसंपर्क अधिकारी मन के मांग के समर्थन म आज राजपत्रित अधिकारी संघ ह घलो काला पट्टी लगा के काम करिन। खबर के मुताबिक, संचालक जनसंपर्क के पद म राज्य प्रशासनिक सेवा के अधिकारी ला नियुक्त करे गे हे, जेखर विरोध करत जनसंपर्क अधिकारी संघ ह ए मांग करे हे कि ए पद म भारतीय प्रशासनिक सेवा के अधिकारी ला नियुक्त करे जाए। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह किहिन कि भारत ह मानवाधिकार के संरक्षण बर अउ कल्याणकारी योजना मन के फायदा हरेक व्यक्ति तक पहुंचाए बर संकल्पबद्ध हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश अरूप कुमार गोस्वामी ला आज राजभवन के दरबार हॉल म पद अउ गोपनीयता के शपथ देवइन। अउ बछर 1971 के युद्ध म पाकिस्तान म भारतीय सेना के ऐतिहासिक जीत के सुरता म निकाले गे स्वर्णिम विजय मशाल ह आज छत्तीसगढ़ पहुंचिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।